जी नमस्कार, कैसन बानी रहुआ सब। उम्मीद करतनी अच्छा हो। कब पावर स्टार पवन सिंह के हथियार गाना जौन बा की फाइनली वेब म्यूजिक पर रिलीज हो गइल बा। बहुत लोग जौन बा की एकदम टूट गइल बा वीडियो देखे खातिर, गाना सुने खातिर। अब बहुत अच्छा अभी तक ले व्यू बा गाना के। लेकिन आज हम रिव्यू वीडियो बनावतनी वो गाना के पूरा रिव्यू कि गाना कौना टाइप के बा, कौना टाइप के वीडियो बा, कौना टाइप के गायकी बा, म्यूजिक बा, ओ क्वालिटी बा गाना के कहाँ तक का बा, ए पर सब पर चर्चा फुल कल जाई। आज हम बता दी कि फाइनली गाना सुनला के बाद से, वीडियो देखला के बाद से एगो चीज हमरा नजर ई आइल कि वीडियो तो बहुत बेहतरीन बा। ओकरा बाद पावर स्टार पवन सिंह के जौन एटीट्यूड वाला ई वीडियो बा, एटीट्यूड वाला जौन एक्शन बा, इमे जौन में पावर स्टार पवन सिंह पूरा बाहुबली वाला रूप धारण कैले बड़ा, पूरा एकदम बंदूक पूरा बॉडीगार्ड के साथे सब कुछ जहां तक एकदम बेहतरीन बा, सब चीज एकदम फिट बैठ रहा बा। लेकिन हम बता दी भैया, ई गाना के मैटर कहीं ना कहीं, चाहे कंपोजिशन कहीं ना कहीं कुछ ना कुछ सुनापन ये गाना में लगता। जो लाल घाघरा गाना रहे, जो वो टाइप के गाना रहे, वो टाइप के मतलब उतना चीज एमे 100% नहीं लागत। एमे कुछ ना कुछ कमी जरूर बा। जौन की तो कंपोजिशन थोड़ा सा धुन उस समझ में नहीं आवत। हमरा बुझाता है वही चीज बा के छाप दिहल गइल बा। जैसे कि ओमे कोरस बा, एहू में कोरस बा, ओइमे लड़की के ई लाइन जौन बा कि धुन थोड़ा सा मिलता जुलता हो गइल बा गाना। तनी सुख मतलब ई नहीं लागत कि पावर स्टार पवन सिंह के गाना के जितना धमाल रहा, जितना हवा रहा, जितना ई चीज रहा, उतना चीज ये गाना में नहीं दिखत। लेकिन फिर भी पवन सिंह के हाथ तब बाजी जरूर, ई बाजे के तो 100% गारंटी बाजे गाना बाजी। जहां तक ये छोटू शिकारी के द्वारा भी कहल जात रहा जे गाना जौन बा की बहुत बेहतरीन बा, गाना जौन बा की बहुत हिट बा, ई बा ऊ बा। लेकिन उतना परसेंट जितना हवा रहा, जितना चीज देखावल जाता रहा, उतना चीज ई गाना में उतना मजा नहीं है। फाइनली बात करी पावर स्टार पवन सिंह के जौन बाकी गायकी के, तो गायकी तो भाई पवन सिंह का लाजवाब बा। गायकी पवन सिंह के गायकी में केहू पीछे ना करी। प्रियांशु सिंह म्यूजिक भी बहुत बेहतरीन दिले बड़े। थोड़ा सा हमरा लगता कि लड़की के गायकी अगर शिवानी सिंह के रही तो और गाना में थोड़ा सा जबरदस्त कॉम्बिनेशन जौन बाकी बन जाए। अभी ई लड़की जौन बाकी नया एंट्री भइल बा, तो नया एंट्री भइल बा ऐसे। लेकिन इतना बड़ बड़ गाना में जौन बाकी एंट्री करावल कहीं ना कहीं ई चीज बा, तो थोड़ा सा ए पर ध्यान भी देवे के चाहिए। बाकी एक और बात हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह अपना जौन बाकी ये गाना में, ये वीडियो में बहुत बेहतरीन काम कैले बड़े, बहुत सुंदर काम कैले बड़े। आ ई गाना के जौन बा की पूरा फाइनली रिव्यू कैला के बाद से ई पता चलता जे गाना थोड़ा सा रंगदारी टाइप के बा। जौन बा की ई जौन पवन सिंह के जौन रोल बा, एमे हथियार जौन बा की जिला के रंगदार के हथियार ही भाड़ा पर दे रहा बड़े, यही टाइप के गाना बा। ऐसे भी छोटू शिकारी के कोनो भी गाना आवेला तो हथियार है वो जौन बा की भाला हथियार मार काट वाला गाना आवेला। काहे कि वो छोटू शिकारी जौन बा की सिद्धू मूसेवाला के फॉलो करेले, सिद्धू मूसेवाला के जौन बा की पूरा रास्ता पर चले। पावर स्टार पवन सिंह के भी सिद्धू मूसेवाला के रास्ता पर लेके चलत आलो। लेकिन पावर स्टार पवन सिंह भाई कोनो भी रोल में परफेक्ट बैठ जाले। तो इतना जान ली भैया कि गाना के यह रिव्यू बा कि गाना थोड़ा सा सुनापन लगता। बाकी गाना हिट बा, गाना बाजी लगन में उम्मीद बा। बाकी हम खूब ये कहम जे वीडियो के खूब ज्यादा शेयर करी, या जाकर वो सब गाना के सुनी, या जल्दी ओकरा के ट्रेंडिंग सेक्शन में ले आई, वो गाना के ट्रेंड करवाई। काहे कि गाना जब ट्रेंड करे लगी तो गाना ऐसे भी लोग के दिलो दिमाग में उतर जाई। जब गाना उतर जाई तो भाई मैटर मायने ना रखेला, गाना पूरा बजी। तब फिर मिलता नहीं अगला वीडियो में। तब तक खातिर यह कहम रहुआ लोग के जे जाके गाना रहुआ सब हुए म्यूजिक पर सुनी, आ सुन के कमेंट करके सुंदर सुंदर जरूर बताई कि रहुआ लोग के गाना कैसन लागल, आ पावर स्टार पवन सिंह के ई गाना से का उम्मीद बा। मिलता नहीं अगला वीडियो में। तब तक खातिर नमस्कार।